मानोना बिथांखौ थांनाय बारावहाय हाग्रामानि जा एजेंडा बे एजेंडाखौ सक्सेसफुल खालामनायनि थाखायसो हिरा सरनियाखौ डिवाइड एन्ड रुल खालामनानै बिपिएफ दोलोआ देरहाहोदोंमोन गतिके बेफोर एजेंडाखौ दिनै जनसाधारणा मिथिजोब्बाय बर' अना बर'नि दिनै सान डिफारेन्सियेसन साननाया जोंनाव गैला बर'बिलाकर बाबे एटा खु संबाद जिबले आमी इयात মিডিয়া প্রেমীসকলক একটা বিবৃতি দিবর কারণে নিমন্ত্রণ জানাইছো যে আমার কারণে ভাল খবরটা হল যে নবচরণীয়া জনজাতি নোহোৱা অজনজাতি ব্যক্তিয়ে বড় কছারী ভুয়া নাম লৈ ট্রাইবেল সার্টিফিকেট সংগ্রহ করে যে পাঁচ বছর তেওঁৰ সাংসদ উপভোগ কৰিছিল আৰু লগতে এই কেইমাহমান গ'লে তেওঁ দহ বছৰ হ'ব ধৰি লওক দহ বছৰ তেওঁ সাংসদ হ'ল আমাৰ জনজাতি বেষ্টনি সমষ্টিৰ পৰা সেই গতিকে আমি তেওঁৰ বিৰুদ্ধে জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ তৰফৰ পৰা বহুতবাৰ আমি আইনীভাৱে আমি যুঁজি দিছিলোঁ আইনীভাৱে আমি কোৰ্টত গৈছিলোঁ হাইকোৰ্ট সুপ্ৰিম কোৰ্ট আমি গৈছিলোঁ আমি তেওঁৰ বিৰুদ্ধে কৈছিলোঁ যে নবচৰণীয়া বড়ো কছাৰী নহয় তেওঁ বড়ো কছাৰীৰ ভুৱা নাম লৈ ট্ৰাইবেল চাৰ্টিফিকেট সংগ্ৰহ কৰিছে সেই গতিকে তেওঁ যি নেকি লেগিছদাতা তেওঁৰ ভূমিৰ যে নেকি ৰেকৰ্ড তেওঁৰ দেউতাৰ ছাৰ্ভিচ ৰেকৰ্ড আৰু তেওঁৰ স্কুলৰ যিটো এডমিশ্যন ৰেকৰ্ড সেইবিলাকত গোটেইবিলাক আমি কোৰ্টত জমা দি আমি কৈ আহিছিলোঁ যে তেওঁ ক'তো বড়ো কছাৰীৰ লগত সম্পৰ্ক নাই তেওঁ বড়ো কছাৰী নহয় তেওঁ জনজাতি নহয় আৰু জনচৰণীয়াসকল জনজাতি তালিকাভুক্ত নহয় সেই গতিকে নৱচৰণীয়া ইলিগেলভাৱে আমাৰ জনজাতি সমষ্টিৰ পৰা এম পি হোৱাটো ইলিগেল তেওঁক এম পি চিফ কৰ্তন কৰিব লাগে বুলি আমি দাবী কৰি আহিছিলোঁ কোৰ্টত চেলেঞ্জ কৰি আছিলোঁ কিন্তু আমাৰ মানে দুৰ্ভাগ্য আমি ফল পোৱা নাছিলোঁ কিন্তু এইবাৰ আমি বহুত মানে যুঁজাৰ পিছত এইবাৰ আমি স্কুটি কমিটিত যিটো কমপ্লেইন দিছিলোঁ জনলাল বসুন্তৰী ডাঙৰীয়াৰ হৈ স্কুটি কমিটিয়ে এতিয়া নৱচৰণীয়াক বড়ো কছাৰী নহয় বুলি এতিয়া তদন্ত কৰাৰ পিছত ৰিপৰ্ট দিলে সেই গতিকে তেওঁ যে বড়ো কছাৰী নহয় আজি প্ৰমাণ হ'ল আৰু বড়ো কছাৰী নহয় বুলি প্ৰমাণ হোৱাৰ পিছত তেওঁৰ এম পি যাব তেওঁ এম পি নাথাকিব আৰু লগতে তেওঁৰ বিৰুদ্ধে এটা ক্ৰিমিনেল কেছ হ'ব আৰু যেতিয়া ক্ৰিমিনেল কেছ হ'ব তেওঁ যে দহ বছৰ তেওঁ মানে ভাৰত চৰকাৰৰ যিটো সুবিধা লৈছিলে তেওঁ বেনিফিট লৈছিলে এই গোটেইবোৰ তেওঁ আকৌ ৰিটাৰ্ণ দিব লাগিব আৰু তেওঁ যদি এইটো দিব নোৱাৰে তেওঁ মানে আইনী প্ৰাৱধান হিচাপে তেওঁ সাত বছৰ জেল যাব লাগিব সেই গতিকে আমি তেওঁক যে পানিছমেণ্ট দিব লাগে আমি একগোট হওঁ আমি চব একগোট আছোঁ যে সকলোৱে একগোট মিলি নৱচৰণীয়া যে আমাক ইমান অন্যায় কৰি আছে যে বড়ো নহওক বড়ো নোহোৱাকৈ বড়ো কছাৰীৰ বিৰুদ্ধে মানে ইমান মানে বেয়া কাম কৰি আছে বড়ো বিৰুদ্ধে কাম কৰি আছিল সেই গতিকে তেওঁ শাস্তি দিব লাগে এই শাস্তি দিয়াৰ কাৰণে আমি চব একগোট একগোট হৈ তেওঁ যিমানলৈকে শাস্তি নাপায় আমি সিমানলৈকে যুঁজি যাম আৰু তেওঁ এম পি ইমিডিয়েটলি পতন হ'ব লাগে আৰু ইয়াৰ কাৰণে ইলেকশ্যন কমিশ্যনক হয়তো স্কুটি কমিটিয়ে লিখি দিব তেওঁৰ মানে এম পি চিপ যাতে পতন হয় আৰু ইলেকশ্যন কমিশ্যনৰ পাৰ্লিয়ামেণ্টেৰী যোন ছেক্ৰেটাৰী তেওঁলোকৰ ৰিপৰ্ট দিব আৰু পাৰ্লিয়ামেণ্টেৰী মানে স্পীকাৰ তেওঁকো ৰিপৰ্ট দিব এই গোটেইবোৰ কৰাৰ পিছত তেওঁৰ এম পি যাব আৰু এম পি যোৱাৰ লগে লগে তেওঁ ক্ৰিমিনেল কেছ হ'ব ক্ৰিমিনেল গভৰ্ণমেণ্টত মানে ভাৰত চৰকাৰৰ বেনিফিট লৈছিলে এই গোটেইবোৰ তেওঁ ৰিটাৰ্ণ কৰিব লাগিব আমি ইমানলৈকে আমি তেওঁৰ বিৰুদ্ধে কাম কৰিবৰ কাৰণে আমি সাজু নাই স্কুটি কমিটিয়ে ৰিপৰ্ট দিছে স্কুটিও আমি ধন্যবাদ দিছোঁ মানে পলম হ'লেও তেখেতসকলে যে ন্যায় দিছে আমি ধন্যবাদ দিম স্কুটি কমিটিক আৰু অনাৰেবল হাইকোৰ্ট যে আমাৰ গোচৰৰ প্ৰতি তেওঁলোকে মানে ৰেছপঞ্চ দি আমাৰ অনুৰূপ অনুক্ৰমে
যে নবসুন্দর সার্টিফিকেট ক্যান্সেল করব কারণে যে তার নির্দেশ দিছিল ইয়ার বাবেও আমি অনারেবল হাইকোর্টর আমি ধন্যবাদ দিও আর আমি নতেই কৃতজ্ঞতা নেবে পিএইচসি নি ওয়াটার সাপ্লাই নি দেই নে বরে থাঙে নেবে নিজরা বহিনেনপে থাঙে ওরে মনসে কানেকশন ओमफ्राय नै ओरै मोनसे कानेक्सन नै मोनसे कानेक्सना नै बे डेमाव नैबेव जों दा ओंखाम संजागासिनो दङ नैबेयावनो आं देखायगोन नोंथांमोननो नैबेबायदि दा बेवहाय ओरै जे एख' प्रटेक्सन गैया नै नायदों नैबे दैमा बै बे थिन नाम्बार बान्दो ओरैहाय दङ संख्रि हाजो होननाय पिकनिक स्पट मोनसे गोदान स' नैबे संख्रि हाजोआव दंफैयो नायफैदों गोदान पिकनिक स्पट स' माबायदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामना फोरमाय हरनो हागोन and roadni direction map phorkohai ang phormailangan video hoy ang habnaikohai lana bawbai ampai da angkar langnayaw nungthamna khonchi langgan ser boben phai phuyebra bobe lama jeng habna hanai ni bifurko khonta langgan de so ni bifur bedi horitho lama gaya jengni horijaitho lama gaya kintu thabainani motamoti 15 minitawnu munphi ar ni bisim bai khemni phai lamaya bidhe kintu gari chena haya ni hori sida phuyebla kintu दा जों फैनायजों फैयोब्ला ओरै दारांगा जुलिनिफ्राय हाबनानै फार्किजुलि हरथला पाहारपुर जानानै हाबबोनांगोन पाहारपुर जानानैहाय सिद्दा दावखोनांगोन ब्लक लामा दङ कमप्लिटलि बेजों ब्लक लामा जोबजासिम दावबायबोयोबानो नैबे लामाखौ मोननो हागोन आरो नोंथांमोना आरो ओरै फारसेथिंहाय बाक्सा गोलैबाय ओरै तामुलपुर बाक्सानिफ्राय फैयोब्ला लामाया ओरै फाग्ला दैमा बारनानै पाहारपुर मोननांगोन बेनिफ्रायबो सेम फाग्ला दैमाखौ बारनानै पाहारपुर जाबोनांगोन आरो बेफोरबायदि थाबायनानै फैयोब्ला किन्तु सिद्दा ओरै सौखिनिफ्राय ओरै थबस' बारस'बोनो हायो 15 मिनिटनि डिस्टेन्स बाइकजोंबा ओमफ्राय ससेखौ थाबायनांगोन बावबो 10 मिनिट थांगोन आधा घन्टा मेक्सिमाम सौखिनिफ्राय नैबेसिम संख्रि हाजो संख्रिनि हाजो लेब्रा जानानैहाय ओरै दावबायबोनो हायो नैबे जाहार ओरै बारबाथाय आमगुरि मोनो SSB केम्पबो दंबावो मोनसे बेनिफ्राय बेनि आरो हौरै थांबावोब्ला ओरै बारलांबावोब्ला सखि मोनहैबाय सखि गेट बेनिफ्राय नैबेबायदि नैबे लामाजों जों फैदों गोदान आरो जायगाया पिकनिक स्पट नैबे ओरै खोला थांबाहाय उदालगुरि गामिबो मोनहैगोन नैबेवहाय आमगुरि गामि ओरैजायहाय नै ओरै सिद्दा सखि ओरै ओरै थंब्लेटनि बे हाजो नुहुरनाया भुटान बर्डार बिदि गोदान मोजां जालांगोन नै बे बारावसो खुलिनाय बारा दावबायारिफोर गैथ'वा मोननैसो फैदों नैबाव जागासिनो दङ खामानि दंबावो गोबां बायदिसिना मावनो गोनां दं दंफां साया एसे खम लिमिटेड थेवब्लाबो जायगाया बिराद एभेलेबल स्पेस दङ आरो दैमा सेराव दङ नै दैनि कुनु आंखाल गैया बाव बेफोरबायदि बेनिफ्राय बिसिनाबो नैबे बान्दोआ जुदि बेयाव दै फाला जायोबा नैबे नुहरनाया बे बन्द' जायोबाथाय पिकनिक जानाया मुस्किलसै आरो बिसिना दै थांनाय नङा आरो जे नैबे जाहार दा नैबे इम्पर्टेन्टआ नैबे दै स' नैबे पाइप बे थांनानै जोंनि पाब्लिक हेल्थ बै माबायावहाय स्टर जाहैयो बेवहाय ओरैनो एसे सिम्पोलै माने फिल्ट्रेसन प्रसेस जायो बाकि कुनु बिदि गैला बोरैबा नायनो थांबा बारा हाइजेनिक नङा बुस्तुआ ओमफ्राय ओरैजाय एख' बाउन्द्रि गैया एकदम अपेन बेवहाय जुदि पिकनिक जानायफोरा जुदि बाइचान्स लेथ्रा खालामफैयोबा खिन्थु जाल्ला दंसै बाव आच्छा नोंथांमोननो दिन्थिनि नैबे ओरैनो वाल होनाय दङ साइड वाल इर'शन जायैनि बायदि बेखौ होबथादों ओरैहाय सिगांनि थांबा सौखि बे बिदि आरो नै नायदो नायनो थाङोब्ला दैया एसेबां माने साफा नङा बेवहाय गोबां बायदिसिना मैला दङ जुनारबो हाबो बेवहाय दै लोङो बिनिफ्रायनो स' बेखौहाय एसे कन्जार्भ खालामनांगौमोन बेफोरबायदिहाय पाब्लिकनो दैखौ साप्लाय होनाया बेसेबां राइट जादों बा बेनि सायावहाय माबायदि खामानि मावनो गोनां दंबावो बेखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय नै नायदो बे लान्दां दङ ओरैहाय एख' कुनु प्रटेक्सन गैया नायदो ओरै लामा बे लामाया मानो बिदि जादों होनना बुङोब्ला बेयाव मानसि थाबायबाय थाखायो आरो ना
And nay be open hagra duzunan dungo. Bukhod pay desina mula dungo yohai. Mikun sing sing nuno thangake. Obla bird day ko nai nane jing esik gubunglen mije nai deni. Etograp sapa nunga nai bird day mani dia se sapa sin bone. Muneo clear. Indo nay be esik gubungle. Are nay be fere piper ko nai nahaye. Nay be sing sing hai day hatangasin dung nay be langasine. Nai deni. The open agar dujunan dong be kuno protection dia ni ready ani be hai nai ba nai de dia ni ready simply nijra ri hai bohi banai be ko hai store khamnani be hai supply korne jai re kuni badamali khapob junan dong o ani pre ni re okri bedi so ready are ajer mila dongone hadrei bala bilai badisna shonan dongone be hai lewa bilai shew pobnan dongo so biye bisibang hygienic nthang munane michina sigun nebe hagra dujna dongore je are ne hore saiting bo dei bo hebo gasin dong jire jire ni mel leakage dongo be hai anare open space Daini fencing ane bhi phir obostha maza ganda nahi. Oh, ni do ani thangki dekhni hai. Bhi hagra zahar. Oh, re nahi nahi. Bhi phir obostha ni daily na gudeng. Okha buthrao maza ganda nahi bhi obostha nahi. By grub sunan dong oni re nahi ni re landang phandang. Birajikau junam heri lama. Nai de. Nai bin fena udah nai video bosta. Hagra dupop junam heda nai raja raja perku bedi kulung he zai deng. Before ni maintenance kalam nai ni kuno bia bosta gaya. Mutute completely PHE department ni pura failure ye public health ni. Ma bai di hai public ni health kula nai bithang mana seto nai dongo nai bia unu buzi de. De bara gabang bunu dongo gila. Nukabai, buji kabai, are nai ready. Biawai gebang manchipir kuiye, hasuye, kiye. Oka botol batai bi ni pan nere beri ni pan sayau. Are deya uspawnan nere jo. Jojo zai, thank you zoma. Bi kunleng share jeng pan. So nentang mana day ni proses kodin cibai beri hai jeng nau deya supply zaiye. Amprai ma beri hai jeng day kumun na haiye. Nengabada jeng botman boring ni day jeng hai dependent. Kalam na haiya, mana bu jeber limited population isabai. So ni bihwedi hazani phai dekho hai nijra ni dekho store khamnani hai PHE sim langnani bikhono no no supply kene jai arna so kintu bini maintenance a jobot mane makase obhab dongo bi hoy dekho hai mojangai khalamnangan hygienic banainangan bin thagaina baidisna bemara jarabo jai so nishoy ni dekho hai department a nazar hodang are nazar hagan eni phai dekho byabostha lagan fencing phor baidisna hanani hai be dia jitu dongo be jate munse pure clean water buibu mana ni dikhinane khawle nai ndai baki thasari phra jebot somaina naide wonderful beauty so ne bini mon den information aso lagu mo chicken next time till then stay tuned bye bye